में गेआ सतवारी, उत्थै कुड़ी लब्भी कुआरी। अच्छा। में गेआ सतवारी, उत्थै कुड़ी लब्भी कुआरी। मेरे मुंहै च इम्बली खट्टी, पता निं अक्ख बज्जी जां फिर में जानियै मारी। उ'न्नै खिच्चियै चंडा ही मारी, मेरी खाद्धी पीती दी लोआई सारी। अच्छा। में गेआ बड़ा घबराई, में लोकें आखेआ, "लोको, मिगी एह्दे कोला लैओ बचाई।" ते हून में थुआढ़े इद्धर आए दा ते में इत्थै बी कुछ सोचेआ, जि'यां एह् तुसें दो एह् रक्खे दे न। मेरे स्हाब कन्नै जेह्ड़े दो ड्रम जे तुसें रक्खे दे, एह् होंदे अग्गें ड्राई फ्रूट रक्खो, जूस रक्खो, पानी रक्खो। में रक्खेआ तुसें कक्ख निं, सुक्के रक्खे दे न। में इ'यै सोचा दा, में एह्दा रक्खने दा मतलब केह् ऐ? एह् लब्भा दे, तुसें बी लब्भा दे निं एह्? इत्थै जूस होना चाहिदा हा ना। नेईं, लेआना, लेआना ऐ। अच्छा, बाद च पलैना बाद च पलैना ना, फिर चलो, में जे पलैङन जां नेईं पलैङन, ओह्दी बी में तुसेंगी पक्का सनाई ओड़ङ, जि'न्नै पलैया नेईं पलैया, ओह् में तुसेंगी बाद च सनाई ओड़ङ। नेईं, लेकिन एह् लैंदे तां ऐ, क्योंकि फिर ओह् लोकें बी दिखदे ना। अच्छा, इ'यां शैल लगदा। शैल ऐ ना लोक। ते केह् लगदा, अगर बेरोजगारी दी गै गल्ल कीती तुसें, एह्दे उप्पर केह् लगदा तुहानू जम्मू च? में केह् सनां यरा, में आपे बेरोजगार। दिक्खो ना, जे में कुतै बड्डा गै कोई कम्मा आह्ला होंदा, ते में इत्थै थोह्ड़े आना हा। में तुसेंगी आखना, "भाई, मेरे कोल आई जाओ।" मेरा आखने दा मतलब, गौरमैंट च स्हूलतां बड़ियां होंदियां। हां। मेन स्हूलत में तुसें सनाई ओड़ां, कल गी कुतै कड़माई होऐ ना, ते सिद्धी पैह्लें आखदे, "मुड़ा केह् करदा ऐ?" गौरमैंट जॉब ऐ। ते बस, जे गौरमैंट जॉब सुनदे गै कुड़ी तुस जेह्ड़ी ऐ ना, ओह् भाएं एमएससी कीती दी लेई लैओ, भाएं पीएचडी कीती दी लेई लैओ, टैंशनां बड़ियां न। तुसें बी टैंशन ऐ, कुसै गी नौकरी दी टैंशन, कुसै गी कुड़ी दी टैंशन। तुसें कुड़ी दी ज्यादा मेरे स्हाब कन्नै, ठीक ऐ ना? ब्याह् होई गेदा तुं'दा? नेईं, नेईं, अजें कुत्थै होई गेआ। हां, तां गै मेरे कन्नै सांढ गांढ करा दे, एह् बी कुआरा ऐ भला, है ना? ते मेरी मम्मी पालगे ना, दोऐ लुंड जुड़ी गे कट्ठे गै। ते नमस्कार दोस्तो, स्वागत ऐ थुआढ़े सारें दा। बड़े दिनें दी अस दस्सा ने थुआनू, पॉलिटिक्स बड़ी चला दी, क्योंकि डीडीसी इलैक्शन चला दे हे। बड़े बड़े लीडरें दे बी इंटरव्यू दस्से थुआनू, जिन्ने बी रिजल्ट बी I चुके दा, बड़ियां इक दूए उप्पर गल्लां बी होआ दियां, बड़ी पॉलिटिक्स सानू दस्सी चुके दे अस। अज्ज असें सोचेआ कि ना कुछ इंटरटेनमेंट थुआढ़े ताईं लेआंदा जाए, ते साढ़े कन्नै अज्ज गल्लबात करने गी न साढ़े डुग्गर दा बेटा कुलदीप हंस जी, साढ़े कन्नै एल्लै मौजूद न, इं'दे कन्नै गल्लबात करगे, बड़ी सारी गल्लें कोला, बड़ी सारी गल्लां इं'दे कोला जानगे, क्योंकि बड़ी चीजां दिक्खने होन्ने अस, बड़ी स्हेई स्हेई चीजां बी बनांदे न। चाहे ओह् पोइम दी गल्ल करचै ते खबरां बी अजकल साढ़े आह्ला कम्म बी इ'नें सम्हाले दा, ते ओह् बी थोह्ड़ा जेहा इं'दे कन्नै गल्लबात करगे। कुलदीप जी, सारें कोला पैह्लें थुआढ़ा मता मता स्वागत। बहुत बहुत शुक्रिया, में जेके डायरी दा करना जी। अच्छा कुलदीप जी, सारें कोला पैह्लें ते गल्लबात ते बड़ियां न, बड़ियां गल्लां न, बड़ियां करनियां बी हैन, ओह् चाहे पॉलिटिक्स होआ ते चाहे इ'यां बी होन, लेकिन सारें कोला पैह्लें कुछ होई जा साढ़े दर्शकें दा, इंटरटेनमेंट होई जा किश। चलो, तुसें में इक डोगरी कविता सनाना, जेह्ड़ी हालांकि में 2-3 दिन पैह्लें गै अपलोड कीती ही। में गेआ सतवारी, उत्थै कुड़ी लब्भी कुआरी। अच्छा। में गेआ सतवारी, उत्थै कुड़ी लब्भी कुआरी। मेरे मुंहै च इम्बली खट्टी, पता निं अक्ख बज्जी जां फिर में जानियै मारी। उ'न्नै खिच्चियै चंडा ही मारी, मेरी खाद्धी पीती दी लोआई सारी। अच्छा। में गेआ बड़ा घबराई, में लोकें आखेआ, "लोको, मिगी एह्दे कोला लैओ बचाई।" अच्छा, एह् कुलदीप जी कुत्थुआं आंदा एह्? मतलब कि'यां, एह् कोई ऑब्जर्व कीता जां कि'यां होआ एह्? दिक्खो, एह् आखदे न इक सॉफ्टवेयर होंदा ना, अच्छा। एह् तुस निं अफोर्ड करी सकदे। अच्छा, एह् सिर्फ थुआढ़े एह् मेरे मां प्यो ने अफोर्ड कीते दा हा ते उ'नें मेरे च इंस्टॉल कीते दा ऐ। अच्छा, एह् मतलब बाकी आह्ला कोई सॉफ्टवेयर निं? नेईं, बाकी आई सकदे न, नमां वर्जन आई सकदा ऐ। अच्छा। ते जि'यां कि हून तुस दिक्खो, शालामार बड़े जागत जम्मा दे न, ते कोई उं'दे च मेरे नै निकली सकदा ऐ। अच्छा, अच्छा। अच्छा, कुलदीप जी, अगर हून लेटेस्ट गल्ल करचै ते पॉलिटिक्स बड़ी चली ऐ। जी। डीडीसी इलैक्शन केह् आई, बा इ'नें केह् अति होई ऐ, तुहानू पता गै। बिल्कुल, बिल्कुल। थुआढ़ी केह् राय ऐ एह्दे च? रिजल्ट बी I गेदा हून। रिजल्ट बी I गेआ, इलैक्शनां बी होई गेइयां। सारें कोला, मी ते सारें कोला पैह्लें डीडीसी इलैक्शन पसंद गै निं आई। अच्छा। ओह्दी बजह एह् ऐ भई नांऽ इ'नें गलत रक्खेआ। अच्छा। अस मुंढा कोला जेह्ड़ी एबीसी पढ़ा दे आं, ओह्दे च सी पैह्लें आंदा, डी बाद च आंदा। आहो। इ'नें सी बाद च लाया, डी जेह्ड़ा ऐ ओह् पैह्लें लाई ओड़ेआ। अच्छा। इस करियै मिगी पसंद निं आया, तां करियै में वोट बी निं पाया। वैसे मेरा वोट बने दा बी निं ऐ, हाल्ले में 16 सालें दा गै होएआ छड़ा। अच्छा, एह् 16 सालें दे गै? 16 सालें दा होएआ। अच्छा, होर में इक गल्ल होर सनाई ना, कुलदीप हंस जी टीचर बी हैन, पढ़ांदे बी हैन। अच्छा, तुस बच्चें गी इ'यै पढ़ांदे ओ जां? नेईं, बच्चें गी में अपना सब्जैक्ट पढ़ाना, एह् में थोह्ड़ा साइड साइड पर रक्खे दा, इ'यां आखदे ना, पार्ट टाइम जॉब जिसी अस आखने आं। अच्छा। हां, एह् इ'यां खर्चा पानी कड्ढने आस्तै। अच्छा, नेईं, तां बी मतलब कि चलदा एह् पढ़ाने बी, क्योंकि इक होंदा ना करैक्टर च आई जन्ने जेल्लै तुस, एह् करैक्टर कदें ओह्दे बिच ते निं आंदा कदें? बिल्कुल, कदें कदें आई जंदा ऐ। अच्छा, इ'यां ते बच्चे हसदे? बच्चे हसदे न, बिल्कुल। दिक्खो, मिगी लग्गा दा ऐ कि अज्ज दा जेह्ड़ा दौर ऐ, साढ़े टाइम जेह्ड़ी पढ़ाई ऐ ना, इन्नी जेह्ड़ी सख्त नेईं होंदी, तुसें गी पता होना। हां, बिल्कुल। साढ़े टाइम इन्नी सख्त पढ़ाई निं। अज्जकल दिक्खो भाई, इन्ना जागता दा भार, जागत छड़ा 3.5 किलो दा जागत जेल्लै जमदा ना, ओल्ला होंदा, ठीक ऐ ना? ते 2 सालें दा जेल्लै जागत होंदा, जेल्लै उसी स्कूल पांदे, ज्यादा ज्यादा 5 किलो दा होई गेआ होग, ते 8 किलो दा ते जेह्ड़ा मुंढै जेह्ड़ा बस्ता पाए दा होंदा। साढ़े टाइम ऐसा नहीं होंदा ऐ। ते अज्जकल जेह्ड़ी पढ़ाई ऐ ना, थोह्ड़ा स्ट्रेस बड़ा ऐ बच्चे दी। ते मेरा एह् पर्सनली जेह्ड़ा मन्नना ऐ, बच्चें गी पढ़ाने कन्नै कन्नै ना थोह्ड़ा जेहा जेह्ड़ा रिलीफ जेह्ड़ा ऐ ना, स्ट्रेस रिलीफ देना चाहिदा। ओह्दे कन्नै तुस केह् कामेडी बच्चें कन्नै करी सकदे, हास्य मजाक च गल्ल करी सकदे। हां, पढ़ाई बी कराओ, मगर हासा मजाक बी, जेह्दे कन्नै बच्चें गी सैह्न निं होऐ, पता निं लग्गै कि भाई अस पढ़ाई करा दे आं जां फिर साढ़ी कोई कामेडी क्लास चला दी ऐ। नेईं, लेकिन हून जि'यां ऑनलाइन चला दे, ऑनलाइन पढ़ा दे होने तुस बी? हां, बिल्कुल, ऑनलाइन पढ़ा दे। कि'यां, मतलब, ऑनलाइन कि'यां पढ़ा दे ओ? मजाक मेरी मेरी इक गल्ल सनाओ, तुसें केह् लगदा भाई, ऑनलाइन कॉमेडी निं होंदी? नेईं, होंदी ऐ। होंदी ऐ ना? ते हून अस इसलै बेहियै कॉमेडी करा दे आं, है ना? ते जेह्ड़ी में वीडियोज़ अपलोड करना, ओह् ते ऑनलाइन कॉमेडी गै इक किस्म दी होई दी। ते ऑनलाइन बी कॉमेडी कुलदीप जी, कि'यां सोचेआ तुसें, मतलब, इक टीचर, इक कॉमेडियन, किश? एह् दिक्खो, एह् बड़े लोकें दी जेह्ड़ी ऐ, एह् सवाल बनी चुके दा उं'दे मनै च, भाई, इक टीचर जेह्ड़ा ऐ, ओह् कि'यां करी सकदा ऐ? भाई, पैह्ली गल्ल सनाओ, करी की निं सकदा ऐ? में उ'नेंगी एह् पुच्छना चाह्न्नां, इक टीचर कॉमेडियन की निं होई सकदा? दिक्खो, मेरे अंदर कॉमेडी दा कीड़ा हा, जिसी में लॉकडाउन च बाह्र कड्ढेआ। बड़े दिनै दा अंदर घुलमुल, घुलमुल करा दा हा मी, जि'यां चलूने पुड़दे ना, इस स्हाब दा अंदर मी जेह्ड़ा ना, हौल फिरा दे हे। ते में हा, कड्ढने ते हैन बाह्र। दिक्खो, बंदे गी जेल्लै कुतै मन खराब होआ दा, बंदे गी उल्टी करने दा मन करदा गै ना। ते मी बी एह् बड़ी चिरै दी कॉमेडी अंदर जेह्ड़ी मेरी जैह्र बना दी ही, ते में हा, इसी कड्ढना, में अंदर निं रौह्न देना। ते मेरे लेई इक बड़ा सनैह्रा मौका जेह्ड़ा ऐ, ओह् लॉकडाउन च आया, ते में इसी बाह्र कड्ढेआ और लोकें इसी एक्सैप्ट कीता, पसंद कीता। ते अज्ज दी डेट च तुस दिक्खो, लोक मिगी बड़ा सारा प्यार देआ दे न, ते में बी उ'नेंगी बड़ा प्यार करना। नेईं, इक होर थुआढ़ी में स्हेई गल्ल सनां, एह्दे च जेह्ड़े थुआढ़े माता जी हुंदा रोल ऐ ना, बिल्कुल। ओह् बड़ा मशहूर ऐ ते सब तों ज्यादा प्यार उसी बी दित्ता बिल्कुल, लोकें ने। में तुसेंगी साफ गल्ल सनाई ओड़ां, मेरे कोला ज्यादा मेरी मम्मी दे बड़े फैन न, मेरी मम्मी दी लोक बड़ा पसंद करदे न। मेरी मम्मी दिखदी ऐ, मम्मी। अच्छा, तुं'दी मम्मी बी दिखदी न। ते इत्थूं धोड़ी कि गल्ल इ'यां ऐ कि सारें कोला ओह्दा जेह्ड़ा स्हेई पॉइंट होंदा ना, जित्थै लोकें गी मजा आंदा, ओह् होंदा भाई, जेल्लै मिगी मार पौंदी ऐ। ते चलो, केह् करना फिर, लोकें दे मजे आस्तै मार खानी पौंदी ऐ, ते मार खाई खाइयै ते फिर में ओह् सच्चे दी गै होंदी ना? बिल्कुल, मार सच्चे पौंदी ऐ, हाल्ले बी में नील दस्सां तुसेंगी। अच्छा, एह् मतलब माता जी हुंदा पूरा तुहानू सपोर्ट रौंह्दा ऐ? बिल्कुल, मम्मी दा पूरा सपोर्ट रौंह्दा ऐ। नेईं, उ'नें रुट्टी राटी बनान दिंदे निं जां नेईं, नेईं, रुट्टी शुट्टी ते बनांदे। केईं बारी में आखना, "मम्मी, वीडियो बनानी," ते फिर मम्मी जेह्ड़ा बड़ा चिड़दी ऐ। फिर मी थोह्ड़ा जेहा, थोह्ड़ा लेवी शेवी लानी पौंदी, "मम्मी, थोह्ड़ा जेहा तुगी बी खर्चा पानी देई ओड़ो में बिच्चा," ते फिर चली जंदा कम्म। ओह् में दिक्खा दा लेटेस्ट इक ना, तुस ओह् बना दे, गब्बू गोशे खा दे, गब्बू गोशे बना दे। ओह् दरअसल में पिच्छे ही श्रीनगर गेदा, उत्थूं गब्बू गोशे आंदे, मेरे दमाग च इ'यां आया, यार, में कोई गाना गब्बू गोशे पर बनां। ते फिर ओह् गाना जेह्ड़ा साढ़ा ना, बड़ा मशहूर गाना ऐ, तुसें सुने दा, "भला सपाहिया डोगरेआ।" ते ओह्दे पर में सोचेआ, गब्बू गोशे पर गाना की निं बनाया जाए? ते इ'यां धुप्पा बैठे दे मम्मी गब्बू गोशे चीरा दी ही, ते में गाना बनाई ओड़ेआ, "माए नी मेरिये डोगरिये हो, मिट्ठे मिट्ठे गब्बू गोशे, तेरी सौ रसले रसले गब्बू गोशे, खाने बड़ा मन करदा।" फिर माऊ ने खलाए एंड च, सुच्च लून लाइयै मुक्की दित्तियां चार पंज मिगी। नेईं, एह् में दिक्खना होन्ना कन्नै ना, थुआढ़ा एह् बड़ा लोक पसंद बी करदे न, बड़ा अच्छा तुहानू प्यार बी देआ दे न। लेकिन कनेहा लगदा जेल्लै इन्ना प्यार थ्होएआ, मतलब कि लॉकडाउन च तुस आखेआ शुरुआत कीती, जेल्लै थुआढ़ा कीड़ा बाह्र आया, तुस कीड़े गी जेल्लै पसंद कीता, फ्ही कनेहा लग्गा दा हा उसलै? दिक्खो जी, में तुसें सारी गल्ल सनां कि दिक्खो, मिगी अज्ज दी डेट च अगर लोक इन्ना ज्यादा पसंद करदे न, ओह्दी दो वजह न। इक ते मेरी मां, दूई मेरी मां बोली डोगरी। एह् दो चीजां, मां ते मां बोली डोगरी दी बजह कन्नै मिगी पसंद करदे न। ते क्योंकि में हमेशा कोशिश कीती ऐ कि में डोगरी च इंटरव्यू करां, डोगरी च वीडियोज़ बनां, ठीक ऐ, ते लोकें एह् बड़ी ज्यादा पसंद कीती, क्योंकि पता हा कि अज्ज दे दौर च जेह्ड़ा ऐ, डोगरी खत्म होई चुकी दी ऐ, मतलब ज्यादातर खत्म होई चुकी दी ऐ। ते उ'नेंगी लग्गेआ कि असें एह् मुहिम चुक्की कि डोगरी दी बचाया। अज्ज तुस दिक्खो, बच्चे बच्चे जेह्ड़े ऐ ना, ओह् मेरी, ओह् जेह्ड़ा डायलॉग ऐ ना, "मम्मी, ए मम्मी," ओह् बोला करदे न ते मेरी वीडियोज़ बी दिक्खा करदे। कुतै ना कुतै जेह्ड़े बच्चे अज्ज घर हिंदी बोलदे न, ते ओह् मेरी वीडियो दिक्खियै डोगरी बी सिक्खा दे। मतलब आखदे ना, इक प्ले वे स्कूल होंदा ना, प्ले वे स्कूल च केह् होंदा कि खेढे खेढे च सिखदे न बच्चे। ते साढ़ी वीडियो ते जेल्लै लोक दिखदे ना, बच्चे दिखदे ना, ते ओह् खेढे खेढे बिच गै मजा लैंदे लैंदे वीडियो च डोगरी सिक्खी जंदे, उ'नेंगी पता निं लगदा ऐ। ते एह् मेरा बी इक मोटो हा, चलो में इस, मतलब, किसी तरह डोगरी गी प्रमोट कीता जाए। एह् डायलॉग बड़ा मशहूर होआ, "ए मम्मी", एह् कि'यां, मतलब? दिक्खो, जेल्लै बी अस घर जन्ने आं, दिक्खो, जेल्लै तुस घर जंदे ओ, सारे घर होङन, जेल्लै मां निं ना लभदी ऐ, अस पुच्छने, "मम्मी कुत्थै ऐ?" है ना? "मम्मी कुत्थै ऐ?" ते भाएं डैडी घर नेईं, ते डैडी बारै निं इन्ना पुछदे, जिन्ना मम्मी बारै पुछदे, "मम्मी कुत्थै ऐ?" ते केईं बारी होंदा, मम्मी जि'यां छत्त पर होंदी जां कुतै बाह्र होंदी, अस बाज मारने, "मम्मी, ए मम्मी, मम्मी," एह् त्रै गल्लां कट्ठियां निकली जंदियां, ठीक ऐ ना? ते एह् मिगी लग्गा दा घर घर दी क्हानी ही, ते जेह्ड़ी में यूज कीती एज ए रिंगटोन, जेह्ड़ी मेरी वीडियो च बजदी ऐ, ते ओह् मिगी लग्गा दा घर घर दी क्हानी ऐ, इस करियै साढ़ी वीडियो जेह्ड़ी ऐ घर घर दिक्खी जंदियां न ते बच्चे बच्चा पसंद करदे। अच्छा, साढ़े आह्ला कम्म बी अजकल तुसें सम्हाले दा बड़ा, ते ओह् कि'यां आई गेआ? मतलब, साढ़ा कम्म बंद। तुं'दा आखने दा मतलब कि डोगरी रिपोर्टिंग जेह्ड़ी ऐ, डोगरी खबरां। रिपोर्टिंग ते खैर में निं करदा, डोगरी खबरां जरूर बनाना में। ते ओह् बी मेरे दमाग च आया। दिक्खो, मिगी शुरू तों बड़ा शौक हा, जेल्लै में खबरां दिखदा हा ना, ते में बड़ा शौक हा। ते ओह् जेह्ड़ियां तुस बनाने होंदियां, सच्चियां न जां इ'यां बी नेईं, नेईं, बकवास वाणी। अच्छा, बकवास। दिक्खो, में पैह्लें क्लियर, तुहानू बड़ा पसंद करदे न, केह् पता में पैह्लें क्लियर करी ओड़ना, में तुसें बोलियै बी सनाना, पैह्लें क्लियर करना, ओह् बकवास वाणी। में तुसें सनाना इक खबर। नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.73 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। दपैह्री दे 1 बजियै पौने ठारां मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज बड्डे मंत्री होरें इक नाई दकाना दा दौरा कीता, जित्थै उ'नें गोदरेज दी चिट्टी मैंह्दी लोआई ते गल्लें पर थ्रैडिंग करांदे होई आखेआ जे एह् बड़ा पीड़ दा कम्म ऐ, ओह् अज्ज कोला सिर्फ वीट गै यूज़ करङन। उ'नें एह् बी गलाया जे हर गरीब दी एह् वीट मैडिकल शॉप पर फ्री मुहैया कराई जा। अज्ज अपोजिशन पार्टी दे मंत्री होरें ग्रां दौरा कीता, जित्थै गल्लें-गल्लें च उं'दा हास्सा निकली गेआ, जेह्दी बजह कन्नै उं'दे दौनें गल्लें पर डिंपल पेई गे, जेह्दे च ग्रां दे जागतें पानी पाइयै स्विमिंग पूल दा मजा लैता ते ग्रां दी जनानियें कपड़े धोंदे होई ते डंगर नोहालदे होई उं'दा शुक्रिया अदा कीता। अज्ज डंगर मंत्री ने ग्रां दौरा कीता, जित्थै उ'नें ग्रां दे लोकें गी दो-दो देसी कुक्कड़ी दे अंडे बंडदे होई आखेआ जे 21 दिन तुं'दे कोल लाकडाउन च घर नेईं बठोआ दा, कम से कम एह्दे उप्पर प्हाड़ा बैठियै चूचे कड्ढन ते 22वें दिन चूचे बरामद कीते जाङन। हून आखिर च खेल समाचार। कोरोना वायरस दी महामारी कन्नै चलदे दिल्ली दे मंत्री होर लूडो खेलदे नजर आए। सुनने च एह् बी आवा करदा जे उ'नें 10 रपेऽ दा सट्टा बी लाए दा हा। एह् बी सुनने च आवा करदा जे 6 नंबर ना पौने कारण उं'दी कोई बी ठिप्पी नेईं भुग्गी, उ'नें रौंद बी पाई। ते उ'नें एह् बी गलाया जे एह् गेम चाइना दी बनाई दी ऐ, इस करियै इस मैच गी रद्द कीता जंदा ऐ। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत, नमस्कार। अच्छा, एह् जेह्ड़ा थुआढ़ा रौंदा, एह् कि'यां आंदा दमागै च, मतलब? दिक्खो जी, एह् इ'यां गै में तुस सनां, बेह्ले बैठे, दिक्खो, आखदे ना, खाली दिमाग शैतान का घर। ते में बी घर, दिक्खो, बेह्ला ते निं आखी सकदा में, ऐ कि एह् ऐ कि थोह्ड़ी रिलैक्सेशन जरूर मिली गेदी, क्योंकि ऑनलाइन क्लासां होआ दियां। बिल्कुल, जेह्ड़ा पैह्ले 2-2, 2:30-2:30, 3-3 बजे धोड़ी स्कूल चलदा हा, अज्ज ओह् 12 बजे के जेह्ड़ा खत्म होई जंदा ऐ। ते बिच जेह्ड़ा मेरे कोल टाइम मिलदा ऐ, ओह् मेरे कोल बेह्ला टाइम होंदा, ते फिर में शैतान बनी जन्ना होन्ना। ते फिर ओह् शैतान जेह्ड़ा ऐ, अपनी डायरी पर नोट करी लैंदा। ऑब्जर्व ते होंदियां ना कुतै ना बिल्कुल, हां, बिल्कुल। मतलब, में जो बी दिक्खना, ठीक ऐ, जो बी मेरे सामने आंदा, जो में सुनना, ते ओह्दे बिच्चा में कुछ ना कुछ कड्ढने दी जेह्ड़ी कोशश करना। में कुतै बी जन्ना, में कुछ ना कुछ लेइयै जन्ना। ते हून में थुआढ़े इद्धर आए दा, ते में इत्थै बी कुछ सोचेआ, जि'यां एह् तुसें दो एह् रक्खे दे न, मेरे स्हाब कन्नै जेह्ड़े दो ड्रम जे तुसें रक्खे दे, एह् होंदे अग्गें ड्राई फ्रूट रक्खो, जूस रक्खो, पानी रक्खो। में रक्खेआ तुसें कक्ख निं, सुक्के रक्खे दे न। में इ'यै सोचा दा, में एह्दा रक्खने दा मतलब केह् ऐ? एह् लब्भा दे तुसें बी लब्भा दे निं एह्? इत्थै जूस होना चाहिदा हा ना। नेईं, लेआना ऐ। अच्छा, बाद च पलैना बाद च पलैना ना, फिर चलो, में जे पलैङन जां नेईं पलैङन, ओह्दी बी में तुसेंगी पक्का सनाई ओड़नी, जिन्ने पलैया नेईं पलैया, ओह् में तुसेंगी बाद च सनाई ओड़नी। नेईं, लेकिन एह् लैंदे तां ऐ, क्योंकि फिर ओह् लोकें बी दिखदे ना। अच्छा, इ'यां शैल लगदा। शैल ऐ ना, लोक निं पीङन, अस नेईं, मतलब, एह् खाल्ली खाल्ली शैल ना लगदे हैन। नेईं, चलो, अगले बारी हून जिसलै गल्ल करगे, पर जे भरियै रखगे, फिर लोकें दा बी भरने पौने नी, लोकें आखना, "माए, साढ़े मुंहै पानी लेआ दे।" जरूर, जरूर। अच्छा, कुलदीप जी, इक गल्ल होर करगे, साढ़ी पॉलिटिक्स जेह्ड़ी इद्धरा दी ऐ, शुरू अजकल बड़ा इ'यां होआ दा बी ऐ, तुहानू कु'न पसंद ऐ इत्थै? दिक्खो, में तुसेंगी साफ गल्ल सनां, मेरा पॉलिटिक्स बिच कोई इंटरस्ट गै निं ऐ। ते इ'यो वजह रेही, अज्ज तक में पॉलिटिक्स पर कोई वीडियो निं बनाई। कि मिगी शौक निं ऐ कुसै दी नकल करना। में चाह्न्नां हमेशा जो करां, खुद क्रिएट करां। ठीक ऐ ना? ते दिक्खो, दूए नकल केह् करी, अगले बंदे बी अपना कम्म करा दे, चाहे ओह् पार्टी जित्ता दी ऐ, हारा दी ऐ, मेह्नत ते सारें दी ऐ, है ना? ते इस करियै में कुसै दे फटे च आखने लत्त नेईं ठोकदा ऐ। ते बाकी सारे अपना अपना कम्म करा दे। दूई गल्ल एह् ऐ, में सोचना यार, पार्टी जेह्ड़ी मर्जी ते हमेशा आखदे न यार, देश गरीब होई गेआ, देश कोल फंड्स निं आ दे। यार, तुं'दे कोल पैसे छापने आह्लियां मशीनां अपनियां। मिगी एह् गल्ल अज्ज धोड़ी समझ निं आई ऐ, में बुड्ढा होई गेआ, ठीक ऐ। पैसे तुसेंगी पता ना, बैंक आपे छापदा ना, RBI पैसे, है ना? ते जे उं'दे कोल अपनियां छापने आह्लियां मशीनां न यार, नोट छापो, ठीपे छापो, हैं? ते गरीब कुत्थुं ओ तुस? हैं? भला करो, केह्ड़ा देश जेह्ड़ा गरीब? दिक्खो, हर देश कोल अपनी जेह्ड़ी एह् मशीन होंदी ऐ, अपना जेह्ड़ा करंसी होंदी ऐ, अपने नोट छापदे न। जे तुसेंगी कुतै कागज पत्तरै दी कुतै लोड़ पौंदी ऐ, मेरे कोल परानी रद्दी पेदी ऐ, में सारियां कापियां सांभियै रक्खी दियां, में देना तुसेंगी कागज किन्ने चाहिदे न। तुस नोट बनाओ यार, छड़े बनाई चलो, बनाई चलो बस। ते बेरोजगार निं कोई रौह्ना चाहिदा ऐ, कोई गरीब नेईं रौह्ना चाहिदा ऐ। नेईं, केह् लगदा अगर बेरोजगारी दी गै गल्ल कीती तुसें, एह्दे पर केह् लगदा तुहानू जम्मू च? में केह् सनां यार, में आपे बेरोजगार। दिक्खो ना, जे में कुतै बड्डा गै कोई कम्मा आह्ला होंदा ते में इत्थै थोह्ड़े आना हा। में तुसेंगी आखना, "भाई, मेरे कोल आई जाओ", ठीक ऐ ना? में बेरोजगार आं, तां तुं'दे कोल आया। ते बेरोजगारी भाई रौह्नी गै रौह्नी ऐ, ठीक ऐ ना? ते आखदे न, जिसलै दो भलवान लड़दे ना, इक जित्तदा, इक हारदा। ते इ'यो गल्ल जेह्ड़ी मेरे ख्याल च, दिक्खो, अस इस गल्ल दी निं आखा दे आं भई असें नौकरियां निं थ्होइयां, दूएं थ्होइयां, अपनी अपनी मेह्नत ऐ। करप्शन ते चलो, ओह् ते ओह्दी गल्ल गै रैह्न देओ ना तुस। ते जेह्ड़ा एलिजिबल ऐ, उसी ते नौकरी थ्होई जंदी। हून चलो, में हून आखगा ना, में बी डिग्रियां कीती दियां, मिगी नौकरी निं थ्होई, होई सकदा में उस काबल नेईं ऐ, में नेईं पेपर क्लियर करी पाया, है ना? ते नेईं मिली, ते कोसना निं चाहिदा। ते बाकी एह् ऐ कि कोई होर कम्म करो। ठीक ऐ, मेरे आखने दा मतलब एह् ऐ कि जे बंदा मेह्नत करने आह्ला होऐ ते फाकै निं मरी सकदा। बाकी बेरोजगारी केह् चीज ऐ? बेरोजगारी इ'यै, लोक आखदे सानूं गौरमैंट नौकरी निं थ्होइयां। ठीक ऐ भाई, जि'नेंगी थ्होइयां ओह् बी ते बैठे दे गै न। ठीक ऐ ना? ते बाकी चलो, हून दिक्खने आं, थ्होंदी ऐ नेईं थ्होंदी ऐ। वैसे कोशश ते मेरी बी ऐ, कुतै लग्गी जा दाऽ ते। नेईं ते हून एह् जेह्ड़ी चला दी बी ते ठीक ऐ, टीचर बच्चे पढ़ा दे। टीचर अच्छी ऐ, बट ओह् ऐ ना, गौरमैंट जॉब च थोह्ड़ी फैसिलिटी ज्यादा होंदी ऐ ना। सिद्धा सनाओ, पैसा। नेईं, पैसे दी गल्ल रेही, पैसा ते चलो मिगी इद्धर बी मिलदा ऐ। ऐसा निं ऐ, इत्थै केह्ड़ा में फ्री, होर चाहिदा होंदा इत्थै केह्ड़ा में फ्री पढ़ा दा। मेरा आखने दा मतलब, गौरमैंट च च स्हूलतां बड़ियां होंदियां। मेन स्हूलत में तुसें सनाई ओड़ां, कल गी कुतै कड़माई होऐ ना, ते सिद्धी पैह्लें आखदे, "मुड़ा केह् करदा ऐ?" गौरमैंट जॉब ऐ। ते बस, जे गौरमैंट जॉब सुनदे गै कुड़ी तुस जेह्ड़ी ऐ ना, ओह् भाएं एमएससी कीती दी लेई लैओ, भाएं पीएचडी कीती दी लेई लैओ। ते जे बेरोजगारा मुड़ा मेरे आह्ला लेखा कोई डिग्रियां बी कीती दी होन ना, ते उसी निं कोई गौरमैंट आह्ली नौकरी आह्ली कुड़ी दिंदा, ठीक ऐ ना? ते जे उ'न्नै कुतै पीजी करी लेई, ते साढ़ी कुड़ी ने पीजी कीती दी, एह् मुड़ा करदा कक्ख निं ऐ। ते एह् गल्ल जेह्ड़ी ऐ, एह् थोह्ड़ी माड़ी। बस इस करियै मिगी जेह्ड़ी ऐ थोह्ड़ी गौरमैंट नौकरी चाहिदी ऐ, ठीक ऐ ना? जरूरी ऐ। हां, बस एह् ट्रेंड बनी गेदा ना। हां, नेईं, ठीक ऐ। अच्छा कुलदीप जी, रिश्तेदारें दा कनेहा रौंह्दा? रिश्तेदार आखदे न, किश रिस्पांस आंदा उं'दा? केह् आखदे न तुहानू? नेईं, आंदा रिस्पांस, भेजदे न मट्ठियां मुट्ठियां डब्बा मिगी। ते नेईं, ओह् बी दरअसल केईं बारी काल शाल करदे न, पैह्लें शुरू शुरू आखदे, "केह् बनांदा रौह्न्ना होन्ना?" ते अज्जकल बी इ'यै वर्ड आखदे न, मगर थोह्ड़ा बोलने दा अंदाज बक्खरा होई गेदा। पैह्लें आखदे, "ओह् केह् बनांदे रौंह्दे न?" ते अज्जकल आखदे, "ओह् यार, केह् बनाना होन्ना तूं यार? मजा ही ऐ।" गल्ल सेम ऐ, पर बोलने दा अंदाज बक्खरा होई गेआ। कि जेल्लै उ'नेंगी पता लग्गेआ कि हां भाई, हून एह्दी लैह्र जेह्ड़ी चली पेदी ऐ, लोक इसी पसंद करा दे न, ते उ'नेंगी फिर ओह् बी आखदे न, "ओह् मुड़ा, मेरी भैनू दा मुड़ा ऐ।" मासी आखदी, "भैनू दा मुड़ा ऐ।" मामा आखदा, "मेरी," सारे रिश्तेदार कड्ढन लगी पौंदे। केईं ते दूरा पारा बी, "ओह् जेह्ड़ी तुं'दी भरजाई निं ऐ, ओह् उत्थूं आह्ली, चनौरा आह्ली, ओह् मेरी मासी सस्सू दी अग्गें भतरी लगदी ऐ।" इ'यां बाबूियां जेह्ड़ियां कढदे न। अग्गें अग्गें निकल कढदे रौंह्दे न। बिल्कुल। अच्छा, एह् इक चीज होर में पुच्छगा, जे खबरै आह्ला बी तुसें सनाई ओड़ेआ, ते बाकी बी जिन्नियां वीडियो, बड़ियां वीडियो तुसें बनाई दियां, बड़ियां तगड़ी तगड़ियां बनाई दियां न, ओह् अस बिल्कुल आखगे। और ओह् लोकें दा प्यार गै आखदा, असें आखना केह् ऐ, ठीक ऐ ना? ते क्या अग्गें आने आह्ला केह् सोचे दा कि मतलब अग्गें होर केह्, एह्दे कोला बी कुछ अग्गें बड्डा कुछ, किश मतलब होंदा ना दमाकै च आई जंदा। दिक्खो, हून बड्डा केह्ड़ा, में कोई सप्प फलिंगर कड्ढी ओड़ना ऐ, कड्ढनियां ते वीडियो गै। जेह्ड़ा जेह्ड़ा मतलब कि कोई सोशल काज होग जां फिर मेरे दमाकै च कोई शुरली आग, ठीक ऐ ना, ते ओह् में बनाई ओड़नी। बाकी एह् ऐ कि सोशल काज जेल्लै होंदा ना, ते ओल्लै में कोई ना कोई वीडियो जरूर बनाना, जि'यां कि तुसें टोल पर दिक्खी ही, जीएमसी पर दिक्खी ही, ओह् बनाई। ते हून दिक्खने, हून डीडीसी पर ऐ, बट में तुसेंगी पैह्लें गल्ल सनाई ओड़ी, में नेता लोकें कन्नै पंगा निं लैना चांह्दा। नेईं, पंगा मतलब एह् पंगा दिक्खो, में डीडीसी इलैक्शन पर अगर बनागा बी, ते में इक इन जनरल बनानी ऐ, में कुसै दा नांऽ निं लैना। नांऽ में इ'यां बी निं कदें लैंदा ऐ। दिक्खो, नांऽ लेइयै केह्, अपनी पछान बनाई दी ऐ ते इ'यां गै चलदे रौह्ने। लोक इ'यां बी पसंद करा दे न, ते की बेचारे कुसै दी असें ठेस पहुंचानी ऐ ना। ते दिक्खने आं अग्गें केह् केह् बनदा ऐ। बाकी एह् ऐ कि मेरी डोगरी खबरां, ओह् जेह्ड़ियां, ओह् में ते बनांदे रौह्ना, ठीक ऐ। ते मम्मी कन्नै, मम्मी ते है गै साढ़े कन्नै, ओह् ते साढ़ी परमानेंट आर्टिस्ट ऐ। अस दिक्खने होन्ने बिच बिच ना, तुस दूए बी कोई लेआने होन्ने, कोई रिश्तेदार होंदे ना, केह् होंदे? हां, बिच बिच जि'यां मेरा इक भनेआ गै लगदा ऐ, ठीक ऐ, सचिन अंगराल, उसी में कन्नै लेई लैन्ना बिच, ठीक ऐ ना। बिच केईं बारी अपनी भरजाइयां बैठी होंदियां, ओह् जुआं फरोलने आह्ली तुसें वीडियो दिक्खी होनी ऐ। ओह् ते साढ़े, चलो, ओह् आखदे न घरै दी मुर्गी दाल बराबर, ओह् ते साढ़ी घरै दी भरजाइयां, ओह् इ'यां बी बैठी दियां हां, में फरोलो यरी, इस निक्की हारी क्लिप बनानी ऐ। ते ओह् कन्नै फायदा एह् होंदा ना, उ'नें देना दूना बी कक्ख निं पौंदा ऐ। फ्री, हां, में दाड़े दूड़े मारियै कम्म कराई लैन्ना में उं'दे कोला। कन्नै में उं'दे ञ्याणे खड़ाई ओड़ना ना। अच्छा, अच्छा। ते में, "भाई, में तुं'दे ञ्याणे खड़ाना, मेरे लेई इन्ना गै कम्म करी ओड़ो, थोह्ड़ा सिर फरोलने आह्ली एक्टिंग करो, में वीडियो बनानी ऐ।" ते देई जंदी ऐ कम्म। नेईं, इन्ना प्यार बी मिला दा शैल, तुस कम्म बी बड़ा तगड़ा करा दे। ते कोई मैडम मूडम दा बी किश आया, कोई आखदी निं कि कुलदीप जी, कोई बड़ा तगड़ा करने, कोई सानूं बी किश अपनी जिंदगी च रोल देओ? नेईं, वैसे ते पैह्ले में कीते हे किश, फीमेल्स कन्नै रोल कीते, बट फिर ओह्दे बाद दिक्खो ना, चक्कर पता केह् ऐ? में दूआ रोल आखना, परमानेंट आह्ला। अच्छा, ब्याह् आह्ली गल्ल करा दे? ब्याह् आह्ली गल्ल करा दे अस। मिगी लग्गा मेरे कोला काह्ली तुसें ज्यादा। नेईं, तां बी कोई आए दा होना, मैसेज आंदे, बड़े आंदे। नेईं, दिक्खो, प्यार करदे लोक। प्यार करदे ना लोक, मगर एह् ऐ कि प्यार दी भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् अलग-अलग होंदी ऐ ना। बड़े सारे लोक मेरे कन्नै जुड़दे न, में लाइव आना, बड़े सारे लोक मिगी प्यार दिंदे न अपना। मगर में जेह्ड़ा अपने दिलों हाल धोड़ी कुसै गी एक्सैप्ट नेईं कीता ऐ, क्योंकि में म्हेशा जेह्ड़ा ऐ, ठीक, नेईं, आंदे हैन, बट दिक्खो ना, डोगरी लिखदियां "I love U", मतलब किश ते होंदा होना। नेईं, डोगरी बिच बी "I love U", "I love U" गै होंदा। हां, नेईं, मतलब केह् पता। नेईं, नेईं, कोई डोगरी बक्खरी करियै लिखदियां होन। नेईं, चलो, इस गल्ला गी तुस ना सोइल पाओ ना, मतलब मिट्टी पाओ ना इस गल्ला दी। ते बाकी जेह्ड़ी ब्याह् दी गल्ल रेही, ओह् ते में खैर अपने घरै आह्ले दी मर्जी कन्नै करनी ऐ। हां, चलो, मर्जी मेरी बी नेईं करङन ते मम्मी होंदी ही। मम्मी ने, तुसें पता ऐ, जे में कश्मीर गे, कश्मीरी बी इक वीडियो तुस बनाई। में उ'ऐ आखा ना, तुसें दिक्खेआ ना, ते ओह् ते में इ'यां मौजू तौर बनाया ना। ते जे कुतै में बगानी कोई होर आह्नी ओड़ी ना, मेरी मम्मी ने कुट्टी कुट्टियै दा भोऽ कड्ढी ओड़ना, ते फिर बेइज्जती मेरी गै होनी ऐ। इस करियै मम्मी दी रजामंदी जरूरी ऐ, कोई बी होऐ। मम्मी दी रजामंदी जरूरी ऐ, ते मम्मी दी रजामंदी बगैर जेह्ड़ा में ब्याह् नेईं करना ऐ। ते हालांकि चलो दिक्खने आं, तुसें खलाने आं धाम, कोई दाल चौल, दाल चौल अम्बल खलाने आं तुसें। अच्छा, जंदे जंदे केह् होई जा, साढ़े किश बी होई जा, साढ़े दर्शकें गी केह् कोई मैसेज देना चाह्गे, किश आखना चाह्गे? दिक्खो जी, में ते सारें गी इ'यै आखना चाह्न्नां, दोनें हत्थ जोड़ियै, सारें कोला पैह्लें ते जेके डायरी आह्ले दा में बहुत बहुत धन्नवाद करना, इ'नेंगी सपोर्ट करो, जेह्ड़े मेरे पेज राहें दिक्खा दे जां इं'दे पेज राहें दिक्खा दे न, इ'नेंगी फालो करो, लाइक करो, ते इं'दी बी कंटेंट दिक्खा करो। जेह्ड़े साढ़े नेह् लोकें गी मौका दिंदे, साढ़े लेई डोगरे जेह्ड़े, थुआढ़े अपने डोगरे जेह्ड़े हैन, इस चैनल पर थुआढ़े लेई एंटरटेनमेंट करने आस्तै आंदे न। ते दूई गल्ल एह् ऐ कि भाई, हून तुं'दा होई गेआ, अपना बी I जाना ना। ते साढ़ा बी इक यूट्यूब चैनल ऐ, फेसबुक पेज ऐ, डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, जिसी सब्सक्राइब करियै बैल आइकन प्रैस करके ते साढ़ी वीडियोज़ दा आनंद तुस लेई सकदे ओ। ते जंदे जंदे में इ'यो आखना चाह्गा, बस दिक्खो, टैंशनां बड़ियां न, तुसें बी टैंशन ऐ, कुसै गी नौकरी दी टैंशन, कुसै गी कुड़ी दी टैंशन, तुसें कुड़ी दी ज्यादा मेरे स्हाब कन्नै, ठीक ऐ ना? ब्याह् होई गेदा तुं'दा? नेईं, नेईं, अजें कुत्थै होई गेआ? हां, तां गै मेरे कन्नै सांढ गांढ करा दे, एह् बी कुआरा ऐ भला, है ना? ते मेरी मम्मी पालगे ना, दोऐ लुंड जुड़ी गे कट्ठे गै। ते में इ'यो आखना चाह्न्नां, अज्ज दे दौर च जेह्ड़ा ऐ ना, जेह्ड़ा एह् कोविड दा जेह्ड़ा दौर चला दा, एह्दे बिच सारे लोक घबराए दे हे। खैर, हून बल्लें बल्लें जेह्ड़ा घट्ट होंदा जा दा, ठीक ऐ? ओह्दे बिच जिन्नी बी टैंशनां दमाकै च हैन, चलो, टाइम राहें ते सारा कुछ स्हेई होई जाना। ते इ'यो आखगा कि खुश रवो, मेरे जम्मू दे जिन्ने बी भैन भ्राऽ न। ते जे खुश रौह्ना, ओह्दे आस्तै तुसें जम्मू डायरी, जेके डायरी दिक्खना पौना, ठीक ऐ? ते जां फिर डुग्गर दा बेटा कुलदीप हंस जेह्ड़ा ऐ साढ़ा फेसबुक पेज ते यूट्यूब दिक्खना पौना। ते खुश रवो, आबाद रवो, बस इ'यां गै तुसें हसांदे रौह्गे, जि'यां जि'यां थुआढ़ा प्यार मिलदे रौह्ग, ठीक ऐ? धन्यवाद, धन्यवाद कुलदीप जी, साढ़े कन्नै गल्ल करने। ते असें सोचेआ कि एंटरटेनमेंट लैनी ऐ, ते कुलदीप होरें साढ़ा बड़ा एंटरटेनमेंट कीता बी ऐ, ते इं'दा पेज जरूर दिक्खो, इं'दी वीडियो जरूर दिक्खो। में ते जरूर दिक्खना होन्ना। हून ते भलेआं गै जरूर दिखगा, हून ते पता निं केह् केह् करी ओड़ना इ'नें अग्गें, पता निं किस स्हाबै गल्लां करा दे न। ते सानूं दो इजाजत, धन्नवाद, दिखदे र'वो साढ़ा जेके डायरी न्यूज़ चैनल। धन्यवाद।